यानी भले मैया पार्वती यानी भगवान शंकर से कहती है कि आप माखन मत खाए, आप भांग मत खाइए, धतूर मत खाइए, है ना। ये महल में ये महल बनवा दीजिए, पर्वत पहाड़ पर मत रहिए, है ना। ये बाघंबर धारण मत कीजिए, भभूत धारण मत कीजिए। लेकिन मैया पार्वती भोलेनाथ की बड़ाई बहुत करती है। एक बार की बात है, मैया पार्वती अपनी ससुराल से अपनी मैके आई। जब अपनी मैके आई हिमाचल, तो सभी सखियां जैसे सुनी कि गौरी आई है, तो सभी सखियां देवी पार्वती से पूछने के लिए पहुंच गए और पूछती है कि रे सखी, तुम ससुराल से आई हो, ये बताओ भोलेनाथ तुम्हें अच्छे से मानते हैं ना, किसी प्रकार का दिक्कत तो नहीं, परेशानी तो नहीं? तो मैया पार्वती कहती रही, सखी तू का कहता रो, ये का कहता रो। मैया पार्वती भोलेनाथ की बड़ाई करती है कैसे? रे सखी, अरे गाड़ी गाड़ी जाई रे, अरे गाड़ी गाड़ी जाए। अब बड़ा भाव से कहत रही भैया, अरे गाड़ी गाड़ी जाई रे, अरे गाड़ी गाड़ी जाए। का तरे सखी कतना बड़ाई करी, आई बौरा हवा के सुरतिया दिल में गाड़ी गाड़ी जाए। भले वो भांग खाता रे, अनि गांजा पियत रे, अनि पर्वत पहाड़ पर रहत रे, अहा के भले पौराह बाटे, लेकिन मत पूछ का कही। अरे गाड़ी गाड़ी जाई रे, गाड़ी गाड़ी जाए। गाड़ी गाड़ी जाई रे, गाड़ी गाड़ी जाए। गाड़ी गाड़ी जाई रे, गाड़ी गाड़ी जाए। ई बौरा हवा के सुरतिया दिल में गाड़ी गाड़ी जाए। ई बौरा हवा के सुरतिया दिल में गाड़ी गाड़ी जाए। गाड़ी गाड़ी जाई रे, गाड़ी गाड़ी जाए। गाड़ी गाड़ी जाई रे, गाड़ी गाड़ी जाए। ये बौरा हवा के सूरतिया दिल में गाड़ी गाड़ी जाए। ये बौरा हवा के सूरतिया दिल में गाड़ी गाड़ी जाए। हर हर महादेव, जय श्री। बड़ा भाव के साथ कहती है कि रे सखी, अर सावर सूरतिया मीठी मुस्कान लगा है हमारा ले ले तई जाना। सावर सूरतिया मीठी मुस्कान लगा है हमारा ले ले तई जाना। और उनका के देख के लाड़ी लाड़ी जाई रे, लाड़ी लाड़ी जाए, लाड़ी लाड़ी जाई रे, लाड़ी लाड़ी जाए। इनकर नजरिया से नजरिया हमरे लाड़ी लाड़ी जाए। इनकर नजरिया से नजरिया हमर लाड़ी लाड़ी जाए। हर हर महादेव। देखिए कितने सुंदर धुन बजा रहे हैं। मैया पार्वती कहती है कि रे सखी जानती हो, जब मेरी शादी होने लगी, जब भोलेनाथ दुल्हा बनकर के आए, तो मेरी मैया तो व्यर्थ में रो रही थी। जानती हो सखी, मेरी मैया उस वक्त जो रो रही थी और ये कह रही थी कि रे बेटी हो तो तोरा बियाह बेटी बढ़ाओ फिकिरिया गे, हो तो तोरा बियाह बेटी बढ़ाओ फिकिरिया गे। मेरी माँ रो रही थी, क्यों? आर हो तो तोरा बियाह बेटी बढ़ाओ फिकिरिया गे। और क्यों रो रही थी? और बार बार मेरी मैया यही कह रही थी, अरे दुल्हा माता वाला बयलो चढ़ी के बसहा बगे, दुल्हा माता वाला बयलो बैला के सावरिया गे, दुल्हा माता वाला बयलो बैला के सावरिया गे, हो तो तोरा बियाह बेटी बढ़ाओ फिकिरिया गे, हो तो तोरा बियाह बेटी बढ़ाओ फिकिरिया गे, दुल्हा ता भोला अइलो बैला के सावरिया गे, दुल्हा ता चढ़ी के अइलो बैला के सावरिया गे, दुल्हा मत बला अइलो। मैया पार्वती कहती रे सखी सुनो, वो सब व्यर्थ हो गया, भोलेनाथ तो इतने दिलदार हैं कि मत पूछो। मैया पार्वती कहती है क्या रे सखी, इतना ही नहीं, और भोला कर है बैल सवरिया, मनवा के मोह है कर सुरतिया, भोला कर है बैल सवरिया, मनवा के मोह है कर सुरतिया। और भले भोलेनाथ बैल की सवारी करते हैं, भांग खाते हैं, गांजा पीते हैं, लेकिन एक बार जो उनके सामने चला जाता है ना, उनको देखने के बाद चढ़ी चढ़ी जाई रे, चढ़ी चढ़ी जाए, चढ़ी चढ़ी जाई रे, चढ़ी चढ़ी जाए। मुन्ना भैया, टुनटुन बाबा, चक्रधारी भैया, बम बम हो चंदू भैया, भक्त कहत शिवराम जी, और चढ़ी चढ़ी जाई रे, और चढ़ी चढ़ी जाए। का कि भोलेनाथ के देख के है बालक बेदर्दिया मंटू के, और चढ़ी चढ़ी जाई रे, चढ़ी चढ़ी जाए। अरे हमारा भगत के दिल में चढ़ी चढ़ी जाए, कर भगत के लहार दिल में चढ़ी चढ़ी जाए, कर भगत के कर भगत के लहार दिल में चढ़ी चढ़ी जाए, कर भगत के लहार दिल में चढ़ी चढ़ी जाए, कर भगत के लहार दिल में चढ़ी चढ़ी जाए।